जी हो के नचनिया का डांड धरत सुने हाँ जी हेलो बाबा जी वो बाबा है नो कथा प्रसंग रो सुन के तो हमार दिल दरिया हो गए पहले सी विवाह हाँ जी ओकर बाद चुमाई ले हुरे सतिया ऐसे बढ़िया है बाबा हमार हाँ ऐसा ठेका दे के सिसियाए लगबो ऐसा ठेका दे हाँ कि सिसियाए लगबो हमारे आगे अपन सब दाव भुलाई लगबो एकदम जब खार होई विश्वनाथ मनु तो भक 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 भकाए लगबो आ रेल के कहत रे रेल दे तो डाल के सुदामा छोड़ दिए के गोर धक भीगी आए लगबो चुपे तक के बात ई पूछे ना झूठे गाल बजावेला और गाड़ी दे के ब्यासन के और जीवते नारक पावला अरे हलुआ गोबर का बुझी आँख अच्छी तयान हर सच कहे ले सुदामा सुरीला कि व्यास नाई बानर हो वो बानर के नु एगो मुरैयो धरा देबे तो उ ना बुझाई केरा खाते जानते नहीं बार बार कहता रे ए तार मैं तार के का कहल जाऊं अरे कुछ मत कहता रे कि तू नाचो तारो तू डांसर बारो आई जब तू डांसर का करे आई बालो आ हम तो नाचो तनी हम डांसर बने लेकिन ई का करता रे ई डांसर ना ई डांसरऊ हवे डांसर ना डांसरऊ हवे कि जैसे चक्की में गेहूं पिसाला वैसे पीस के पिसान कर दे जैसे चक्की में गेहूं पिसाला वैसे पीस के पिसान कर दे तू का बुझता कि गाय के बिहान कर दे बिहान होके से पहले तारा के रेल के जियान कर दे रेली है बाकी केने से ऊपर से कि नीचे से रेल दे अब कहा तरह आ चुनरी ओढ़ के आ तू गांव भर घूम के कहत रहे कि तनी छुली तनी रगो छुली तनी रगो छुली ए ब्यासी आ उनका बाबू बोला तो एको बड़ा बाछी छुआ ना हां उनको के छुआ देवे के चाहिए वो तर जइते एगो छिया बड़ा उन्हें छुआ आ सुर के बात करत नहीं जहां तक रहुआ तई सावरिया कहत नहीं नु और बेंजुए वाला बुझे तो के रहुआ कितना सुर में कहत नहीं रहुआ बेसुरा कह अपने आप के कहत नहीं कि हम होई ना हो हमरा के बेसुरा कहत नहीं देखिए आवाज लगावत है अपने अरे सुमिरन जब स्टार्ट करिए तो उहे लाप मरनी हो आ स्केल के बारे में बताओ तने अबे आई चैलेंज के साथ कहत नहीं अगर शास्त्रीय संगीत में आए नो तो वो दोनों गाय मगर ना गई नहीं ताज के वजह गाना बजाना छोड़ दे चाहे सरगम होखे चाहे कोनो राग होखे कुछ हो चाहे कथा कहानी आ शुरुए में जानते नहीं शुरुए में कहत नहीं कि ब्यास ब्यास के मारी बेंजू वाला बेंजू के मारी ढोलक वाला ढोलक के मारी तुम मरी हो तुम मरी हो आगे से मरबत तो बर्दाश्त ना करम सो पीछा से मरबत तो बर्दाश्त करम हम तो मोर करे तो मुंह में मारे लगो